आप जम्मो संगवारी मन ला आज बिहनिया के जय जोहार, राम राम। त किसे संगवारी हो, आशा करत हों सब बढ़िया होइहा, कुशल मंगल होइहा, तुँहर घर परिवार के मन बने बने होही। त आप मन ला मोर पाछू डहार, मोर मुड़ी के ऊपर तरफ, हमर घर के छानी ऊपर देखत होइहा, जोंढरी के झोंथा सुखावत हे। त आप मन के गांव तरफ अइसन हे सुखोवत हे कि नहीं छानही उवा म? चला, मैं हा आप मन ला दिखात हूँ नजदीक म, लिग्घे म जाके। त ये देख, सुखात हे हमर छानही परवा म। त एला एखर ले सुखोवत हन, काबर कि कचमोहिला रही त बने नइ पोठा रही, अउ का बोलथे, सर जही, अउ सुखा रथे बने खन खन ले, त नइ सरे। अउ झोथेना ला आप मन ला दिखात हों धर के। देख, अइसन हे, आप मन के गांव तरफ बांधे रथे कि नहीं झोथेना? एला कुछु अंगना म थुनिहा वगैरह गाड़ के ओमा टांग सकत हन, तहन गर्मी भर रख सकत हन आगे अवइया साल बर, मतलब एह बीजा के काम देही। अउ मतलब कुछु का बोलथे, डांग वगैरह म भी रख सकत हन। अउ मेहा फेर आज आ गे हों हमर घर के बारी जहा। अउ आज हमर गांव डहर गुंगुर नी बरसे हवे, त कल मेहा कोई दूसर काम लेके चले गे रहेंव, मतलब आधा अधूरा छोड़ के बारी के जोंढरी टटेर ला नींदे ला। त आज एदे फेर नींदहूँ, तब तक के ब्लॉग में बने रहिहा। हमर बारी के जोंढरी टटेर ह पूरा उजड़ गे, अउ एहर बन निंदाय ला बाँचे हे, त एखर ले बाँचे हे, काबर कि दतारी म राही त बढ़िया रपटाही, अउ इसने हाथ म नींदब त जादा समय लगही। ओखरे ले कल दतारी मारब, तहाँ ओमा आधा निंदा ह बिना जही, तहाँ फेर नांगर फांदब, तहाँ फेर कल एक बहा जोतब, तहाँ फेर निंदा फेंकब, तहाँ फेर दू बहा जोतब, फेर पता नहीं घर के मन बताही, दाई, ददा, मौसी, ममा दाई, दीदी मन का लगाबो, का बोबो तेला। तो संगवारी हो, आज दिन आय मंगलवार, अउ अक्टूबर महीना के 1 तारीख लग गे हवे, अउ सरई फिल्म ला लगे 3 दिन हो गे हवे the ADM show YouTube channel म। त अभी तक आप मन देखे ह कि नहीं देखे ह? जेन देख डाले ह तेनो मन कमेंट करिहा कि देख डाले हन करके, मतलब आप मन ला फिल्म ह कइसन ह लगी। अउ जेन नहीं देखे ह तेन मन जरूर देख लइहा, मेहा डिस्क्रिप्शन म सरई फिल्म के लिंक डाल देहूँ। त संगवारी हो, सरई फिल्म म कई जगह मोटिवेशनल सीन हवे, मतलब प्रेरणादायक बात, जेखर से हमला सीख मिलथे अउ सीख लेहे चाही। त आवा जानथन कि का का सीख मिलथे। त सबसे पहले ए हे कि जब भी कोई मेहमान आथे, त ओखर साथ बढ़िया सम्मानपूर्वक बात करे चाही, ना कि अपमानजनक। त एक जने बिजनेसमैन मन आथे लड़की देखे बा, मतलब प्रिया नाम रथे अनिता बरेठ के, त ओखर दाई ददा, मतलब मम्मी पापा मन अपमानजनक तरीके से ओखर साथ गोठियाथे, बताथे, मतलब हमला सरकारी नौकरी वाला ही लड़का चाही करके। त वो लड़का मन बिजनेस वाला रथे, त मतलब ओमन भाग जथे। अउ अंत म आनंद नाम के लड़का, मतलब आनंद दास मानिकपुरी हर बिजनेसमैन ही बनथे। त मतलब बिजनेसमैन के साथ ही बिहाव होथे। त एखर से सीख ए मिलथे कि हमला ओखरो साथ अपमानजनक तरीके से बात नहीं करे चाही। अउ दूसरइया ए हे कि हमला जंगल, भद्रा, पहाड़, रुख राई के साथ खिलवाड़ नहीं करे चाही। आप मन देखिहा तब पता चलही, अउ जेन मन देख डाले होइहा तेन मन जरूर जानत होइहा कि चंदा अउ सूरज नाम के लड़की लड़का मन एक ठी पौधा ल नींदथे त उनला श्राप मिल जथे। त हालांकि श्राप मिलई तो अलग बात हे, फेर जंगल भद्रा ला नुकसान पहुँचाबो त खुद हमला नुकसान पहुँचही, काबर कि जंगल भद्रा पेड़ पौधा ले हमला कई प्रकार के लाभ मिलथे। आप मन ला मिलथे कि नहीं? हमला तो जरूर मिलथे। अउ तीसरइया बात ए हे कि हमला भगवान ह कोई ना कोई रूप म जरूर, मतलब, एक संभले के मौका देथे। जैसे आनंद हर प्रिया के पीछे करत रथे, मतलब 2-3 दिन, मतलब ओला मया करहूँ करके। त जरूरी ए नहीं कि ओह भी आप मन ला मया करे, ओखर मन भी तो होथे कि ओह कोई अच्छा से ला पसंद करो करके। त ओजा हा थप्पड़ मारथे, त आनंद हा सुधर जथे। मतलब हमर लड़का मन के जिंदगी हा आवारा छाप नी रहे, कोई लड़की के आगे पीछे घूमे बर नी रहे। तहाँ फिर ओहा अपन काम बूता म रथे। फिर बात ए हे कि मतलब कोई भी लड़का ला गलत पहिली ले नहीं समझना चाही, काबर कि बढ़िया बाद म ओहा मतलब माफ़ी मांगथे अउ ओखरे से मया करथे। त बिना सोचे समझे कदम नहीं उठाए चाही। अउ तीसरइया बात ए हे कि हमला निस्वार्थ भाव से कोखरो सेवा करे चाही। जैसे आनंद ह भिखारी के सेवा करथे, मतलब अपन यूट्यूब चैनल म ओला शेयर करथे, भिखारी के वीडियो ला सोशल मीडिया म डालथे, त ओला कई झन मन पैसा मदद करथे। तहाँ बाद में ए भी होथे कि पैसा गबन के मामला म ओखर चैनल ह मतलब ओखर नी बढ़े, मतलब व्यूज कम आए लगथे, सब्सक्राइबर मन घटत जथे। त मतलब आज के दुनिया मतलबी हो गे हवे कि जब आदमी जहाँ पैसा हो जथे त घमंड हो जथे। त अंत म ओ भिखारी ह भी माफ़ी मांगथे। अउ संगवारी हो, हमेशा पैसा से ही तबीयत ठीक नहीं होय। कई बार ऐसे हो जथे जेन ला कथन नहीं कि सोचे नहीं रहेन कि ऐसे हो गए। मतलब एक ठी छत्तीसगढ़ी म कहावत हे कि मारत मारत बाँचन करके। त हमर साथ भी कई बार ऐसे हो गए हे कि मतलब हमन कई बार एक्सीडेंट ऐसे होन कि मतलब बच जथन अउ ओतके कई झन मन गिरथे त नहीं बचे। त ए फिल्म म सौरव दीवान नाम के जेन कलाकार रथे, तेन ह अमीर रथे अउ ओखर बेटी ह बोल नहीं सके, अंधी रथे। त ऐसे चमत्कार होथे ओ पथरा जहाँ जाए के बाद कि ओखर बेटी हर बोले सक जथे, गोठिया सक जथे। त संगवारी हो, आप मन ला कौन सा बात ह सबसे बढ़िया लगी, कमेंट करके जरूर बतइहा।